अना एंग्है दुलारो अयंग बंग, सन्नी कोहाँ, संगी साथी, ओर्मारिन औरंगोन इन्नन्ता पुना अध्याय जे कि कुँड़ुख़ शबद पाठ नू एन ओर्मारिन स्वागत नन्दन। धर्मेस की बड़ी कोहाँ चोन्हा तुले इन्ना औरंगोन नाम धर्मेस की कत्थन सिखरआ गे बरआ ओंगदत। बरा नाम इन्ना धर्मेस की वचन, धर्मेस की कत्थन सिखरना ती मुन्दबी की नाम धर्मे बाबस गुसन गोहरारओत। अना एंग्है सोनहन ती निंदका मेरख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बाबा होय। एम औरंगोन निंग्है छमे बरदम दरा निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। एम्है जीवन ती निंग्है महिमा मना नेकअन प्रभु। और एम निंग्है छमे बरते हुए अपन अपन पाप अबुन मान होदम। एम्है ओर्मार ही पापन नीन छमा नना। धन्यवाद चिदम यीशु अवसर खतिर। इन्ना एन बिनती नन्दन ने तहर निंग्है कत्थन सिखरअनर प्रभु, ने तहर निंग्है कत्थन मेनानर आर संगे मना, निंग्है नेम्हा बोलत सिंचिया ताकि निंग्है कत्थन अख़ार किरी, निंग्है संगे एकर किरी आ मल मुजुरना राजिन ख़क्खा ओंगोम। एम्है हरेक आलर गे बिनती नन्दन, जे आलर दुखे नू खिलपत नू रअनर, आर संगे मना, आर ही दुखे खिलपत अबुन दूर नना, स्वस्थ मनर किरी निंग्है धन्यवाद चिआ ओंगोर। परेशानी नू रअनर, आर तिरिन परेशानी ती छुटकारा चिआ प्रभु, परेशानी ती छुटकारा मनर किरी निंग्है धन्यवाद चिआ ओंगोर। इन्नन्ता कत्थन पेश नना गे एंगा निंग्है ने बोलत सिंचिया, मिनुर संगे मना प्रभु। इन्ना ई समय नू औरंगोन एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए ई बिनती यीशुस की नामे ती नेदम मेनादन निंग्है मेरख़ा राजी नू गननर चिआ। आमीन। ई त्रिमास नू जो है नाम सिखरआदत तीन दूत गही संवाद गही बारे, तीन दूत गही संदेश, जे कि मेरख़ा नू उड़ियारते हुए संदेश, जे कि प्रकाशित वाक्य 14 अध्याय नू नाम पढ़दत। तो इन्ना जो है, इन्ना आखिरी समय नू नाम जो है रअदत और इन्ना धर्मेस की कत्था जो कि ख़ेख़ेल नू पेश मनतारआ लगी। इन्ना पिछले केरा हफ्ता नाम सिखरकचकत का यीशुस जीतदस और शैतान हारई काली। शैतान हारई। इस तरह से नाम सिखरकचकत जो है मेरख़ा नू लड़ाई मनी, शैतान जो है हारई, ई पृथ्वी नू अदिन जो है टिड़तारई काली और जो है लड़ाई जो है इन्ना ई ख़ेख़ेल नू जारी रई। हालांकि शैतान जो है नमा गे दृढ़तापूर्वक अख़ना चाहिए कि शैतान हरा हुआ शैतान हिके, यीशुस जीतचकादस। तो जो है इन्ना बरा नाम एका पक्ष नू रओत आद निर्भर ननी। तो जो है इन्ना ता दूसरा पाठ जो ई त्रिमास ता रई और इस पाठ के शीर्षक जो है बड़ी सुंदर चिचका रई, इल्चका गही समय, इल्चका गही समय, इस तरह से नाम एरदत। और इन्ना ता जो है ख्याल उइना गही कत्था जे कि नाम बाइबल नू ख़क्खदत, प्रकाशित वाक्य 14 अध्याय अदी 14 और 15 पद नू ई लेखा धर्मेस की कत्था टूड़का रई। यूहन्ना इस तरह से लिखदस जे कि दर्शन नू, एन एरदन बअदस, एरा का एक सफेद बदली और जो है बदली नू जो है आल ख़द्दस लेखा ओरतस जो है उक्कादस। और एका ओरतस मइय्याँ का सोना गही मुकुट रई और ख़ेक्खा नू अन्ती ताँतर होचका रई। और 15 पद नू ख़क्खदस का जो है, और अन्ती ओन्टे मेर्ख़ा दूत मंदिर ती उरखर किरी असन बदली नू जे उक्कुस हेद्दे ई लेखा बई, कोहाँ आवाज ती चिल्लारअर किरी, आवाज ननर किरी बई का जो है, अपना ताँतर अबुन लगाबआ और जो है, ख़ोयना गही समय अंड़सकी रई। एन्देरना का ख़ेख़ेल ता जो कि खेती अन्ती पंजा केरा, ई लेखा मेर्ख़ा दूत बई। तो जो है, इन्ना नाम एरदत का धर्मेस अन्ती आलर संगे जमा समय नू अन्ती कत्था नन्ते रअदस। नाम एरदत का ख़ेख़ेल जब बंचा करीब 2000 साल बितरकिचा और जो है नूस की द्वारा जो है ख़ेख़ेल नू धर्मेस कत्था कमदस। ख़ेख़ेल नू जो है एकासे अम्मो दरा नास मना ती बछरआ गे डोंगा कमआ एन्ने बअर की रई। नाम एरदत का जो है यीसुस गही पहले आगमन गही समय नू भी जो है आलर संगे धर्मेस कत्था कमदस। और दानिय्येल 9 गही 24 गही 27 नू भी जो है नाम एरदत का यीसुस गही बरना गही समय नू नाम एरदत का यीसुस जो है दोबारा बरने वाला रअदस। आ विषय नू भी जो है दानिय्येल की किताब 7, 9, 10, दानिय्येल 8:14 नू इस तरह से नाम एरदत। धर्मेस अन्ती हमेशा आलर संगे कत्था कमचकस बेद्दस। इन्ना अंत समय के लिए जो है चुनाव, प्रकाशित वाक्य 14 अध्याय नू जब नाम पढ़दत तो जो है ई ख़ेख़ेल नू अन्ती लड़ाई रई और इस विद्रोही संसार नू अन्ती यीसुस गही अनुग्रह, यीसुस गही दया अन्ती आखिरी संदेश हिके। और लगभग जो है 6000 साल पहले ई दुनिया नू अन्ती पाप बरचा और पाप ती अन्ती निंदिया इस तरह से जो है नाम एरदत। और इन्ना जो है अंतिम निर्णय इन्ना जो है होने वाला रई। इन्ना आलर गही जो है अंतिम निर्णय आलर गही भी जो होना रई। एक तो यीसुस गही पक्ष नू या तो शैतान गही पक्ष नू, इन्ना जो है आलर गे फैसला नन्ना रई। मत्ती 24:14 और जो है प्रकाशित वाक्य 14:6 नू नाम पढ़ोत तो जो है अख़ोत। यीसुस गही ठीक समय गही पहले अन्ती सुसमाचार जो है ख़ेख़ेल नू फैलारआ लगी। एन्देरना मत्ती 24:14 नू जदि नाम पढ़दत तो जो है यीसुस ही ओन्टे बड़ी प्रतिज्ञा रई का ई राजी ता जो है शुभ संदेश अन्ती पूरी दुनिया नू अंड़सो कालो, तब अन्ती ई अंत गही समय अंड़सो कालो। इस तरह से दुनिया नू जो है सुसमाचार, यीसुस की कत्था, अनुग्रह की कत्था पूरी दुनिया नू जो है अंड़सो कालो, फैलारओ कालो, जमर हेद्दे अन्ती गवाही मनो, तब जो है यीसुस गही बरना मनो कालो, समय अंड़सो कालो। इस तरह से प्रकाशित 14:6 नू भी नाम ख़क्खदत। और इस तरह से जो है नाम एरदत का जो है दुनिया नू इस तरह से जो है इन्ना धर्मेस की तीन दूत की संदेश, यानी कि दूत उड़ते हुए, उड़िहरते, यानी कि धर्मेस की कत्था तेजी मुन जो है प्रकाश नन्तर ए तेजी इन्ना जो है धर्मेस की कत्था आलर के द्वारा अन्ती आलर गूटी अंड़सा लगी। इस तरह से नाम एरदत। आगे नाम एरदत का जो है आल ख़द्दस जे कि आस वापस बरआदस, वापस बरआदस। इस तरह से जो है प्रकाशित वाक्य 14 नू जो है नाम एरदत अंतिम उल्ला नू जो है यीसुस की बरना मना लगी। और इस तरह से जो है मरकुस 14:62 नू भी नाम पढ़दत आल ख़द्द बअर की जो है वर्णन नंजकर ई। प्रकाशित वाक्य 14:14 नू ये पढ़ो तो जो है या ई लेखा रई, यीसुस की बरना जो है वर्णित नंजकर ई। नाम पढ़चकत जो है मनुष्य का पुत्र आल ख़द्दस, आल ख़द्दस जो है ओन्टे बादल नू बरआदस, उक्कर की बरआदस। इस तरह से नाम एरदत तो जो है यीसुस गही सुसमाचार नू 82 बार जो है पेश नंजकर ई का जो है आल ख़द्द बअर की रई। और इस तरह से जो है आल ख़द्द बअर की रई जो है बहुत सुंदर यीसुस अन्ती आलर संगे अपन अबुन तुलना नंजकदस। इस तरह से जो है यीसुस अन्ती आल ख़द्द और आस अन्ती मेर्ख़ा दूतर संगे, मेर्ख़ा दूतर गही महिमा संगे बरओस। और जो है आस बरअर कन्ती मेढ़ो और एड़ा बुन अन्ती जो है आस जो है अलग ननोस। और इस तरह से जो है अंतिम न्याय जो कि इसन नाम एरदत। और आल ख़द्द गही बआ ख़ने सोचना गही समय रई, लेकिन जो है आस अपन अबुन गा जो है आल ख़द्द जो है संगे आस तुलना नन्दस, लेकिन जो है नाम एरदत का जो है आलर गा पाप नंजर, लेकिन जो है यीशुस कभी पाप मा नंजस। अपने अबुन गा आल ख़द्द संगे तुलना नन्दस, चाहे तो आल ख़द्द बअर की गिनती नन्दस, लेकिन जो है आल ख़द्द संगे आस गिनती रई, लेकिन जो है यीशुस अन्ती निष्पाप जीवन बिताबाचस। और इस तरह से न पाप जो है मल नन्दस और जो है धर्मेस अन्ती, धर्मेस गही प्रेम अबुन नाम एरा ओंगदत और जो है आस प्रगट नंजस और नमा गे अन्ती ओन्टे अद्भुत आशा गही आशा नमा गे रई। ई दूसरा जो नाम ई अख़ते होई कि जो है इस दुनिया नू संघर्ष रई, लड़ाई रई, ओन पर जो है कि नमा गे अइय्या अन्ती विजय हासिल मन्ना रई। और इस तरह से नाम आगे एरदत का मेर्ख़ा नू न्याय, प्रकाशित वाक्य 14:14 नू नाम पढ़दत और जो है प्रेरित क्रिया अध्याय 1 गही 9 ती 11 नू नाम पढ़आ ओंगदत। और यूहन्नस अन्ती ई लेखा बअदस। यूहन्नस बअदस का जो है एन एरदन का दे एरा ओन्टे जो है सफेद बदली और बदली नू अन्ती आल ख़द्दस लेखा ओन्ट ओर्तस उक्कादस। इस तरह से जब यीशुस मेर्ख़ा अरगियस, आ बारी नाम प्रेरित क्रिया गही काम 1 गही 9 नू नाम एरदत का यीशुस गही चेलर गही एरते एरते अन्ती यीशुस मेर्ख़ा राजी तरा कादस और आसिन जो है बदली ढपी, यानी कि स्वर्गदूतर ही झुंड जो है आसिन अन्ती स्वागत नन्ते हुए मेर्ख़ा राजी तरा जो है प्रवेश नन्दस। आब की अन्ती बदली एरनर का जो है आर अन्ती ये जे कि चेलर गही ख़न्नो ती ओझल मंदस कादस। इस तरह से प्रेरित क्रिया 1 गही 11 नू और जो है यीशुस गही बरना भी जो है बदली गही संगे, यानी कि स्वर्गदूतर संगे मनो, इस तरह से नाम एरदत। और दानिय्येल 7 गही 9 ती 10 नू नाम एरदत, मेर्ख़ा दरबार नू जे सिंहासन नू ती 1000 गुना 10,000 मेर्ख़ा दूतर अन्ती उक्का बोन एरतर। इस तरह से जो है मेर्ख़ा नू अन्ती इन्ना आलर गही न्याय मना लगी। विजय गही मुकुट, आगे नाम एरदत विजय गही मुकुट। यूहन्नस और दर्शन एरदत का जो है आस गही कुक्को नू अन्ती सोना गही मुकुट और ख़ेक्खा नू अन्ती ताँतर होचका, धरचका, इस तरह से जो नाम प्रकाशित वाक्य 14 गही 14 नू नाम एरदत। जो है सोना गही मुकुट जो है विजय अबुन ईद। इन्ना दुनिया नू भी जो है जब एथलेटिक्स मनी तो विजय मन्नर तो आरी जो है मुकुट अत्तअनर। इस तरह से जो है ताँतर गा अन्ती होयना, यानी कि नाम बाइबल नू एरदत का किस तरह से जो है खेती गिरहस्ती गही दृश्यन चीरका रई। ख़ेस्से जब पानी, जब अनाज पानी, तो अन्ती आलर ताँतर होअर किरी अदिन अन्ती होयनर। एन जब सन्नी रहचकन, तो जो है, एंग अज्जो बगर किसान रहचर, और किसान गही कत्था कमआ लगियर जब छोटे रहचकन, तो एड़पा नू बरअर किरी बआ लियर का ताँतर धरआ गुचा ख़ेस्से पंजा केरा होया गे। और कहीं कहीं बआ लियर का नहीं, अस्ता ख़ल्लो ता ख़ेस्से गा तनिक अरगी पाना, दो दिन काला चा, इस तरह से। तो जो है ये पंजका खेतिन होयना और अदिन एड़पा नू ओन्दरना, इस तरह से नाम एरदत का जो है धर्मेस गही सिंहासन नू जो कि ईसुस अन्ती ताँतर होअर किरी इन्ना जो कि ख़ेख़ेल ता जो है खेती इन्ना जो है नाम हिकदत, आलर हिकनर और इन्ना ख़ोयना गही समय जो है मंजकी रई। और नाम एरदत का एका बारी ईसुस इस दुनिया नू बरचस पहली बार, अबकी अन्ती ईसुसिन जो है कांटे गही मुकुट अत्ताचर। नाम एरदत का दुनिया नू आलर जो है भला शुक्रवार गही रूप नू जो है ईसुसिन जो कि इकला धरचर अउला कांटे गही अच गही मुकुट अत्ताचर, यानी कि तो घिनौना और जो है परिहास आलर जो है मजाक नंजर और जो है, लेकिन दोबारा जब बरओस तो अउला ईसु सोना गही मुकुट यानी कि विजय, नाम एरदत का जो है विजय हासिल नंदस। इस तरह से जो है नाम एरदत। और इस तरह से ईसुस की सामने अन्ती स्वर्गदूत उड़ते हुए आवाज नन्ते हुए जो है बई का समय बरचा केरा, खेती पंजा केरा, कला अपना ताँतर होअर किरी अन्ती अदिन ख़ोयर किरी एड़पा ओन्द्रआ। इस तरह से तो जो है नाम एरदत, नए नियम नू जो है ईसुस बार बार जो कि ई खेती गही दृष्टांत चिचकादस। इस तरह से नाम एरदत इन्ना जो है खेती गा पंजकी रई, इन्ना जो है न्याय मना लगी। नाम प्रकाशित वाक्य नू नाम एरदत 2300 दिन पूरे होने पर जो कि पवित्र स्थान शुद्ध किया जाएगा, जो कि नाम सिखरकचका जो है 22 अक्टूबर 1844 जो है न्याय शुरू मंजकी रई, इन्ना न्याय नू नाम रअदत। जो कि सुंदर दाना गही पान्ना जो है प्रतिनिधित्व ननी के अनुग्रह जो है समय नू इन्ना बास ननादत। तो जो है नमा गे इन्ना ईसुस गही महिमा खातिर उज्जना रई, ईसुस के संगे जीवन बिताबअना रई। आगे नाम एरदत का जमा बिहनी अन्ती फसल उत्पन्न ननी। नाम एरा ओंगदत का जो है बिहनी बुन जब चाँख़दत तो जो है आद कुन्दी और परदी और आद ख़ंजपा उन्द्रई और आद जब पानी, प्रकाशित वाक्य 14 नू नाम एरदत जो कि दो फसल रई, दो फसल रई, जो कि सुंदर दाना, सुंदर अनाज और जे कि धर्मी आलरिन जो है इदी और खून खराबा रक्त, खून ती अंगूर की जो है फसल पापी आलर ही और एबसरका आत्मा अबुन जो है इदी। तो जो है दुनिया नू नाम एरदत का ईसुस भी अच्छा बिहनी बुन चाँख़दस और शैतान अन्ती खराब बिहनी बुन चाँख़ई। तो जो है नाम एरदत का इन्ना नम्है जीवन नू एका बिहनी अन्ती परदकी रई, परदा लगी, या तो धर्मे ईसुस गही या तो शैतान गही, लेकिन कटनी गा दोनों ही मनो। और अच्छा बीज, अच्छा दाना रओ तो नाम जो है मेर्ख़ा राजी नम्है धर्मेस जो है होओस। तो जो है नाम एरदत क्रूस गही आगे धर्मेस और एन्देर नना ओंगदस। पवित्र आत्मा गा बार, यदि नाम पवित्र आत्मा बुन बार बार अस्वीकार ननोत तो जो है आ मइय्याँ अन्ती कोई भी अनुग्रह मल्ला। इस तरह से प्रकाशित वाक्य 14 अध्याय नू नाम पढ़ा ओंगदत। ई दुनिया नू अन्ती धर्मेस गही आलर अन्ती धर्मेस गही कत्थन एरनर और अदिन ती प्रकट ननर। इन्ना नाम एरदत का दुनिया नू धर्मेस गही कत्था बड़ी जोर से जो है प्रचार मना लगी। इन्ना धर्मेस गही आलर अन्ती धर्मेस गही कत्था बओन पेश ननर। और दूसरी तरफ अन्ती ई दुनिया नू धर्मेस गही विरोध नू भी जो है विद्रोह अबुन जो है प्रचार मना लगी। और धर्मेस गही आलर और मेर्ख़ा दूतर गही सामने अन्ती दुष्ट, बुराई, पाप और पूर्ण रूप से अन्ती एथरा लगी। और अच्छा और बुराई जो है, सही और गलत, आज्ञाकारिता और अनाज्ञाकारिता के बीच नू अन्ती दुनिया नू जो है प्रकट रई। तो इन्ना नमा गे अख़ना रई का अच्छा और बुराई के बीच की अंतर एन्दरा रई। इब्रानी गही किताब 5 गही 14 नू नाम पढ़आ ओंगदत। इब्रानी गही किताब 5 गही 14 नू धर्मेस गही कत्था इन्ना नमा गे जो है अख़ना रई का गलत एन्दरा हिके और सही एन्दरा हिके, अदिन अन्ती नमा गे अख़ना बहुत ही जरूरी रई। तो जो है इन्ना बरा नाम धर्मेस गुसन बरअर किरी अन्ती धर्मेस गही कत्थन नाम सिखरोत। अंत नू जो है, इब्रानी किताब 5 की 14 बुन एन पढ़आ बेद्दन, इसन ई लेखा धर्मेस गही कत्था टूड़का रई। लेकिन जो है अनाज गा कोहाँ आलर गे हिके, नेतहर अन्ती ज्ञान गही कत्थन अभ्यास ननर और अच्छा और बुरा गही अबुन अन्ती फरक ननर और फरक ननर नू अबड़र अन्ती निपुण मंजका केरकनर। इन्ना जो है नमा गे अख़ना रई, इन्ना अच्छा और बुराई अबुन नमा गे चिन्हना रई, सही और गलत अबुन इन्ना अख़ना रई, इन्ना आया जो है परदना रई। आत्मिक तौर से, धार्मिक तौर से जो है नमा गे बढ़रते रअना रई। इन्ना जो है धर्मेस गही कत्था, धर्मेस गही एल्चना, एन्ने मला का एल्चना जे कि आस गही प्रेम ती आस गही भय अबुन मानना और यीशुस जो है बहुत जल्द बरअदस। इन्ना जो है यीशुस पहला आगमन बरचस, दुखे उठाबाचस आलारिन बछाबआ गे। इन्ना दोबारा जो है आस अपन आलारिन होआ गे बरअदस। बरा इन्ना नाम यीशुस गही कत्थन, यीशुस गही आज्ञा बुन मनते हुए आसी पक्ष नू नाम मनोत और जो है सही कत्थन, सत्य अबुन नाम ग्रहण नन्ते हुए, आया एकते हुए आ अनंत राजी गही भागी मना ओंगोत। एक तो अनंत राजी, अनंत जीवन और दूसरा अनंत मृत्यु, अनंत दंड जो है नाम एरा ओंगदत ई लेखा। लेकिन नाम बरा इन्ना यीशुसिन ग्रहण ननोत और अनंत राजी नाम ख़क्खा ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे नेम्हा बोलतसिन चिदस नेकअन का जो है नाम अनंत राजी ख़क्खना डहरे नू एकते हुए अनंत राजी नाम ख़क्खा ओंगोत। ई खातिर बरा नाम औरंगोन धर्मेस गही ख़ेक्खा नू सोपते हुए बिनती ननोत। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेरख़ा नू रओ संग उइयो धर्मे बाबा होय, एम औरंगोन निंग्है छमे बरदम, एम अपन अपन पाप अबुन मान होदम, एम्है ओर्मर ही पापन नीन छमा नना। इन्ना निंग्है कत्थन एम सिखरकम बेद्दम का नीन बहुत जल्द बरअदय। इन्ना एमा गे आत्मन चिआ प्रभु, ताकि निंगन ग्रहण नन्ते हुए निंग्है आ मल मुजुरना राजिन ख़क्खा ओंगोम। ई खातिर प्रभु इन्ना मिनुर ओर्मारिन निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दन का ओर्मर निंग्है डहरे नू एकते हुए आ मल मुजुरना राजिन एम ख़क्खा ओंगोम। ई समय नू एम औरंगोन निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दते हुए ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण नना चिआ। आमीन। इन्ना धर्मेस औरंगोन ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। आमीन।